जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। आपण देख रे छो गोर टीव्ही चॅनल। मार गोर मेन बाई सखा सेण गणगोतो। गोर शिकवाडी वडीती दर साली नाळी नाळी कार्यार नेम ठेराताणीन कार्या पूरो पाडते छ। जना मार भेन बाई सखा सेण गणगोतो, ये बी सालेर माई सोरी छोरार वळख पचाणेरो कार्या, जसो क वधूवर परिचय मेळावा, ई अमरावती विभागेर माई दारव्हा त करेरो ठरो छ। जना मार भाईयो, अमरावती विभागेरो संयोजक माटी अनिल भिया संगावत, वो ये कार्यार बाबते माई आपण माहिती देवाळ छ, जना आपण ध्यान देन आपण सांभाळणो। गोर शिकवाडी एक सामाजिक चळवळे सामुती वेगवेगळे क्षेत्रेर माही गोर शिकवाडी समाजेन न्याय देत असताना सामाजिक उत्तरदायित्व करताणी गोर शिकवाडी समिती लारेर 2009 ती जवळपास 25 कार्यक्रम गोर समाजे माहीर छोरी छिचापरेरो विहार वधूवर परिचय मेळावारो कार्यक्रम आयोजित करेमा आवच। आपकाण सदा गोर शिकवाडी समिती गोर विहान आयोजको छोरी छिचापरेरो वधूवर परिचय मेळावा अमरावती विभागेर माही दारव्हा, जिल्हा यवतमाळ आत रखाडेमा आयो छ। तारीख छ 6 जानेवारी 2019, ठकाण दारव्हा, जिल्हा यवतमाळ। तो आपणे घरेर माही, आपणे समाजेर माही जे छोरी छिचापर विहान आवगे छ, येनु नोंदणी करे सारू आपण संपर्क करणो। वोतेर जिल्हा संयोजक किंवा जिल्हा अध्यक्ष येनु ती संपर्क करणो। न तो गोर शिकवाडी नामेर एक वेबसाइट छ, जे वेबसाइट पर आपण भेट देताणी ऑनलाइन सुद्धा नोंदणी कर सको छो। वो वेबसाइटेरो नाम छ www.gorshikwadi, gorshikwadi.com। ये पर गे तो आपण ऑनलाइन नोंदणी कर सको छो। ई उत्तरदायित्व समजताणी गोर शिकवाडी कामेन लागी छ। तो भियाओ, आपण छोरी छिचापरे नोंदणी अवश्य वेबसाइट, नहीं तो हमार कार्यकर्ताना संपर्क करताणी नोंदणी करणु ईज अपेक्षा। येरे सारू आपण ये वेबसाइटेन भेट देणु। म अनिल सांगावत, अमरावती विभागेरो प्रतिनिधी, गोर टीव्ही प्रतिनिधी, मारा सोबत कॅमेरामॅन विवेक चव्हाण सह अनिल सांगावत, अमरावती विभाग प्रतिनिधी। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। गोर बेन बाई सखा सेण गणगोतो, आपण गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राइब न किदे हणो, तो आपण रातळे रंगे पर या क्लिक करताणी बाजूती आयवाळ घंटी पर आपण क्लिक करो, कतो आपण सबस्क्राइब हे जायो। मार गोर बेन बाई सखा सेण गणगोतो, येर आंगेर नवनवीन व्हिडिओ आपणेन मळती। जय गोर, जय सेवालाल, जय।